पाँच पतासे लुंगा का जोड़ा ले पितरां कै जाइयो जी। पाँच पतासे लुंगा का जोड़ा ले पितरां कै जाइयो जी। जिस डाली म्हारे पितर बैठे वा डाली झुक जाइयो जी। झुक भी जाइयो न भी जाइयो, ठंड के झोले ल्याइयो जी। पाँच। ए आ जा, ए सुनीता, सुनीता, ए बेटी आ जा ना। बेटा चुंदड़ी ओढ़ आवे रे, या ओढ़ के पितरां के नाम ले लिए, अर या भीतर बड़ी बैठी सै, आ जा, तावली सी। तो के बात होगी? कोई ना, जा तू ना। सारे तो पीछे चल रहे हैं। हाँ। ठीक सै, जा। ब्याह का घर है, काम धाम इतने लिकड़ाओ, ले, चढ़ा दे। कर बेटा शुरुआत। बोले जीजी। तेइये तेलण तेल म्हारे राए चमेली का तेल सै, समी घर एक बोटलिया बाई सुनीता नै तेल चढ़ाइयो। आजा प्रिया। तेइये तेलण तेल म्हारे राए चमेली का तेल सै, आर्ये नै घर एक बोटलिया बाई प्रिया नै तेल चढ़ाइयो। देख्या? भाभी सही करे, तौली तौली। भाभी भाई। ना, इसी कोई बात कोनी। हाँ। बिसरान देगा मेरी बहू ना। माँ, हाँ बेटा। बनवा देंगे, पानी तो गरम करे रखा है। हाँ, और के, और बनवा दो। दही घाल्या करा। सारा सौदा सै। हाँ, झोल घाल दो। झोल घलवाओ, ल्याओ। हैं? ना, इबे तो म्हारे काकी हर के भी बहू आऊंगी, फिर घाल देंगे इतने। शाम नै झोल घलवा देंगे। ठीक सै, बामण बाना दिया करे, उड़ै करवा देंगे। ए बेटी, हाँ। पांच बान हो सैं, दो तो आज नुहा दे और दो तड़कै, और परसूं बरात आ जावेगी। तो फिर इब वो बिठाए रखा इसने ना। ना, ना, नुहा दो, ले जाओ। एक बारी शाम नै भी तो तेल चढ़ावांगे ना। उतारांगे आज, सोचे, फिर घाल देगा, जा बेटा, जा बेटा। तेल बेबे। हाँ। यो धर दे बेटा, यो इसका फिर काम आओगा। घाल के धर दे। गऊ का खूटा है ना, उस पर पधार देंगे, इसका मैं घाल दे बेटा। घाल दे बेटी। हाँ। धर दे ठा के। चल भाई, उठ ले बेबे। पूजा, बेटा, दो ही दिन रह गए हैं ब्याह के, ठीक सै ना? अर एक सांसरा जाओगे ना, उड़ै देख बखत तै उठिए, हैं? अर बेटी, तेरे सासू, सुसरा जो भी हो ना, सवेरे उठ के आगा उन्हें के पैर छुइए, अच्छा? अर किमे उलाहना ना ल्याइए बेटी, कदे काल नै मन्नै गाल बकवावै तू, अक माँ रांड नै किमे कोनी सिखाया, ठीक सै ना? पर माँ, मेरा जी ना लागे उड़ै थारे बिना। बेटा, जी तो लाणा पड़ेगा तन्नै। हम भी तो आई थी सांसरे, मैं भी तो बेटी होंगी किसे की, म्हारे भी तो माँ बाप थे। ये तो परंपरा है लाडो, जाणा पड़ेगा अर जी लाणा पड़ेगा। कदी जरूरी है माँ ब्याह करवाणा? हाँ, जरूरी सै बेटा, न्यू बिना तो यो संसार कोन चालै फिर, हैं? सोच के देख। काकी। आजा। राम राम। राम राम बेबे, आजा। ले बावली, दो दिन पहले आंसू काढण लाग रही है। कोई नहीं, खुशी के आंसू आया करैं बालकां के। और के? देख, मेरी बेटी की चैन बनवा के ल्याई सूं। आए के सुदेश। सुथरी गड़त की। क्यों खर्चा करे थी तू? हाय, के खर्चा, अपणे बालकां खातर दुनिया करै खर्चा। ले बेटी, चैन बनवा के ल्याई सूं मेरी लाडो ताईं। ले बेटी, चुचकार ले। हैं? खुश हो जा। अरे मत ना आंसू काढ़िए। आंसू तो न्यू पूछे है, माँ मेरा कुकर जी लागेगा थारे बिना, बता। बेटी, बोई बेटी। या तो रीति रिवाज सै, म्हारी तो और किसे की, और किसे की म्हारै, या तो परंपरा चालती आई बेटी। तेरे भी तो दो दो भाभी आ रही सैं, न्यू बता, वो भी तो किसे की बेटी होंगी। सही कहे माँ तू। हाँ। पर या रीति रिवाज जिसने भी बनाई, घणी गलत बनाई। अपने घर ने छोड़ो, दूसरे के जाओ, वे क्यूकरे राखो, उड़े रहो। बेटा, सब एक से कोनी होंदे, ठीक सै? ई मेरी सुन ले, तन्नै बढ़िया शिक्षा दूंगी। सासू के तो पाँच चुचकारिए और गोद का लाडू और सासू तै दिए बेटी तू। अच्छा। हाँ, और सुबेरे बखत तै उठिए और अपने सासू ससुरा की इज्जत तै पैर चुचकारिए और सेवा करिए बेटी। दो दिन पाछे जाणा सारा ज्ञान इब्बे दे दोगे? ए मेरी बेटी, तड़कै टेम ना लागै, तू पार्लर आली कै चली जावेगी और हमनै चाक का भात का निरा काम हो जाएगा। ठीक सै। ठीक है तेरी काकी। ठीक सै ना, वाए बात मन्ने बताई सै अर वाए तेरी काकी ने बता दी सै। इस बात ने न्यू सोच ली, दो दो जणी बतावैं हैं ना, ले माँ। तो सही ए बतावैं सैं। धर ले। घाल ले गळ में। ना बेबे। माँ, उड़े जाके ना, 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 छोरी ने सही दे दी, संभाल के धर लिए। और किसी चीज की जरूरत हो ना, तो बेटी तेरी काकी जिंदाबाद सै। ठीक सै, बता दिए इसने। ना काकी, क्यां की जरूरत कोनी। हाँ। हाँ, बस चुप हो जा, बस। फिर या ले, एक बार करवा दिया यो? के करूँ तो बेबे, ले बंद कर एक बार इस नारो ने। के बंद करा? फ्रिज में एक भी बोतल कोना पाणी की, सब ठंडा पाणी मांगे हैं। कैंपर में भी खत्म हो लिया, वो बालक देख टूटी चला चला छोड़ दे हैं, सारा पाणी बह गया। निरी बोतल काढ काढ के लेगे, मन्ने ना कम से कम कोई 20 या बोतल लगाई थी, एक भी न्यू कोना कि 20 बोतल खाली होगी तो ले उल्टी लगा दे, पाणी की पीण ने चाहिए है। के करूँ तो, इसने भी कोई ना संभाले, ले तू ले, चुपे ना होंदा। बेबे, यो भी दुखी हो लिया, इब काम करां के इसने राखां, जी दुखी हो लिया। माँ का तो और बुआ का यो भी सुख कोना, अक छोरे ने राख ले, इतना ऊपर का काम करण लाग रही है, यो रोए जा है। बुआ कूलर आगे बैठी खाट पे, वा ले कोन सकदी इसने गोदी में? हाँ, लेके बैठ जा, फिर उसके तो हाथ दुखण लाग जा ना। हाथ दुखण में 50 किलो का है। इन बातां ने छोड़, उस पूजा का सामान पैक कर दिया के? यार सुनीता, तू बावली हो रही है के? मैं कुकर सामान पैक कर दूं? कौन सा ब्लाउज फिटिंग का है, कौन सी साड़ी है, कौन सा सूट फिटिंग का, वो तो उससे ना बेरा, वो खुद पैक करेगी। इस छोरी ने भी ना खून पी राख्या है, खुद की तैयारी तो खुद करे सके है। ये न्यू देख ऊपर का कितना काम हो जा, रेल बन रही है, ब्याह कोनी फिर यहाँ, यो साका ही हो रहा हमारा जी ने। भाई, ओली बोल ले, सुन लेगा खामखा कोई। हाँ, तो सुन लेंगे तो सुन लेंगे, मैं तो जी दुखी हो लिया, मैं तो सच्ची में तंग पा ली इस ब्याह तै। मेरा बस की ना, मेरा तो छोरा और दुखी हो गया। इब न्यू मान ले, मैं तो उसका मेकअप का ही सामान धर सकूं, कपड़े लत्ते का मन्ने के बेरा बेबे। इन बातां का तो बेबे उससे ना ख्याल करना चाहिए। अगर हमारी भाभी तो इतनी काम में बिजी हो रही है और मैं ये छोटा मोटा सामान अपना पैक करके धर ल्यूँ, बाद में भूलती हांडेगी, फिर उड़े दुखी होवेगी। ए बेबे, इन बातां का तो मैं के बताऊं। एक काम करूँ, इसने भीतर सुआ देगी, थोड़ी देर एसी चला दे। मन्ने एसी चला के सुआया था, सारे मेहमान भी फिर भीतर कमरे में बड़ जा है, फिर कां कां पां पां करे जाए, उठ जा है। या भी मोटी ये कमी होगी इनकी, कुछ कह देंगे तो फिर मोटे मुंह करते हांडेंगे। रहने दे। ब्याह मारे हमारी जात तारण लाग रही है बहू। कहिए किमे ना, बस 2 दिन का काम है। देखे भांडे बर्तन इतने डिस्पोजल ले रखे हैं, पर इन बर्तनां में हाथ मारने। और मन्ने माँ तो कह दी थी, सारे कट्टे में घलवा के धरवा दे माँ, यो डबल काम बढ़ रहा है जी ये इन्हें। 2 दिन हो रहा है बस, ये 2 दिन है, क्यूकर हाथ पैर जोड़ के लिकड़ जाओ, फिर मैं तो अपना घर ना चली जाऊंगी। जब तक या दूज बराओगी या तीज बराओगी, मैं नहीं रहूं फिर। या घणा जी दुखी कर दिया इस छोरी ने। थोड़ी होया करे, भाभी हाँ, उस ढाल तो काम करना पड़ेगा तो बेबे। इतना काम थोड़ी ना हुआ है। जब माँ तो मन्ने कह दी थी कि एक काम वाली लगा लो, मोटा मोटा काम वा संगवा लेगी और भीतर का सामान मैं अर प्रिया संगवा लेंगे। कोई ना, ले मैं उसकी सूटकेस तो पैक करवावां, घणी जरूरी एक बार तू एसी चला, चल इसने सुआऊंगी मैं दूध पिया के। सवेरे गए थे लिकड़ के, दोपहर होगी। और वो टूम वाले के पीसे पकड़ाया के भाई? टूम वाले के पकड़ाया मैं। जाके ना उसकी सब्जी वाला के और टेंट वाला के। तू जा आइए, मेरे बस की बात कोनी। सवेरे मैं फोन पर कह दूंगा, वो तो कर देगा सारे काम। और इब कै रुपये पकड़ा काने अपन इस ते, सुनार ते? सुनार के 2.30 हैं, 2.30। हूँ के बोले हूँ। तो 1.5 लाख तो रुपये घरां पड़े हैं, किमे कढवा लिया फिर। संधू तो गई थी आज। न्यू बोला, इब तो कैश को रह रहा, सांझ ने आओगा कैश। अच्छा। 7 लाख रुपये क्या है उसने में। और फिर यो घर में जो सामान और आगड़ंगा होगा वो और? आगड़ंगा किया होता। अरे घणा है, सांग होगा यार भाई, तने बेरा कितने रिश्तेदार होंगे घर में। तू न्यू करिए, मेरे गेल सांझ ने चल पड़िए। ठीक सै। तेल का और घी का और ये चीनी का कट्टा कट्ठे ठा लेवांगे। ऊपर से घाम भाई इतना भयंकर हो रहा है ना, इसने तो जी काढ़ रखा है, बस बुझ ना बात। तन्ने न्यारा लग गया यार, मैं भी चालण ला रहा हूँ तेरे गेल। अरे मैं तन्ने बेरा, मेरे पे बर्दाश्त कोनी होंदा भाई। 2-3 दिन की जिम्मेवारी है, प्रॉपर ढंग से निभा ले, माँ बाबू सुथरा आशीर्वाद तो एक काम कर ले, गाड़ी ले चला। और वो के है, अगर सामान लिया जाकर मंडी में का सारा, एक तो घर का भी। एक टूक खा ले सवेरे का था लिकड़ के। मन्ने भी कोनी खाई। चल, चल पड़ा है। हाँ, भाभी ने कह दे, पर ले रोटी, रोटी। माँ! कह दे। प्रिया, बेटा फोन फान कोनी आया के? माँ, कई बार होगी, मन्ने भी बेरा है, पर उनका कोई फोन कोनी आया। इब के बेरा, के लड़ाई झगड़ा होया होगा, के बात होई होगी, उनने भी टेम लाग गया होगा माँ। तो माँ, इसी के बात होगी जो घर ने भी ना बतानी जरूरी समझी, वो दोनों भाई एकले चले गए। और 2 महीने होए सै बेटी ब्याह ने, मेरा तो अगर पूजा ने भी कोई गलती करी होती तो फोन पे बताते एक बार भी, या गलती होगी इस पे। आए बेटी, हमने तो कति वा छोरी इसी समझा के भेजी थी, फिर म्हारी छोरी में कमी ना आवे। हम कद कह रहे हैं कमी है माँ, और कमी होंदी तो दो दो भाभियां के बीच में रह के गई है। तू एक बार फोन मिला के देख ले, ठा ले तो बता दी तो कुछ है। ना बेबे, मैं ना मिलाऊं, तने बेरा आए बेटी, थम चली जाती कोई सी। वाए बात काकी फेर करण लाग रही, म्हारे तो बता के ना गए अगले। एक बार न्यू कही पूजा का सासरे जावां हाँ, अरे इतनी हिम्मत म्हारी ना पड़ती उनके स्यामी बोल जावां। अरे फिर ये क्या अच्छी लागेंगी बेबे, जांदी आदमी का काम सै तो आदमी जाओ। भाभी सै अपनी ननद का धोरा बैठ के ना बूझ सके हैं बात। और के माँ, एक ना तो ले ही जांदे। इब के बेरा आगले कितनी कमी काढ दे छोरी में, के कह दे झूठ साच की। अर वा नई नई बोल सकै कोनी, ना बोलण देंगे। तो बेटी, मैं के करूं? हेलो। हाँ। घर नै ना लेंगी तो ना माँ न्यू ए टेंशन रहोगी, बेरा ना के बात हुई होगी, के होगा, ए बेटी, फैसला होगा बेरा ना। बेरा ना किसा फोन आया। हाँ। जा बेटा। हाय, के बात होगी होगी? बेरा ना बेबे, के बात सै, मैं तो जी बैठा जा जमा ए मेरी बेटी की ओड़ का। टेंशन ना ले, राजी खुशी बेरा आवेगा बेटी। सुनीता! तो रुक जा, के बात होगी, उड़ै भी बता देती। आ रही है के गैल गैल? ना बैठी। मैं न्यू कहूँ थी, तेरे देवर का फोन आया है। अर बेबे, वो तो परमानेंट लेके आण लाग रहा है। हैं? हाँ। पर न्यू किस तरह, के बात होगी? वो उसका पेट में एकदम तै दर्द उठ गया और फिर डॉक्टर कै दिखाए, टेस्ट टास्ट कराए, तो डॉक्टर ने गांठ बता दी बच्चेदानी में। और डॉक्टर ने या बात कही है, जै इसका ऑपरेशन करवाओगे तो या कद्दे भी माँ नहीं बन सकती, और जै ऑपरेशन ना करवाया तो ऊँ भी बालक कोनी होंगे इसकै। तो इसका मतलब वा घर नै भेज दी परमानेंट? इतने स्वार्थी हैं के वे? सुनीता, एक बात बता, एक बेटा है उनकै, अर वा बहू जब बालक ही नहीं जाम सकती, उनके घर की वंश बेल ए ना बधा सकती, तो वे कुकर राख लेंगे बेबे? तो और भी कोई सोल्यूशन हो सकै है? एक बार अच्छे से डॉक्टर तै एक बार चेक करवा लेंगे। जरूरी थोड़ी ना कि एक जगह दिखा ली बस। तन्नै लागै है अक उनने एक जगह दिखा के इतना बड़ा फैसला लिया होगा? उनने भी कई जगह दिखाई होगी, जब ए यो फैसला लिया है लास्ट में, अर वे तो चाल पड़े उसने लेके। बेबे, यो तो रासा ही हो गया। अर ऊँ भी उनने के गलत करया है, सही करया है। वो अपनी भाषा में कहवां तो बांझ ए है, कौन रखेगा बांझ नै? अर उरै भी ल्याए पाछै कलंक ए लागेगा, दुनिया सौ बात बणावेगी। तो सुनीता, आड़ै तो राखणी पड़ेगी, इस घर की तो बेटी है वा, उरै तो कोनी तार सकते। तो इब माँ होर तै बता दे, बताणी तो पड़ेगी। इब आड़ै भी तो आवैं लेके उसनै, जब बेरा लागेगा, इसतै पहले तू ही बता दे। यार, के मुंह खोलूं? ताई कै तो भी हार्ट की दिक्कत है, जै आड़ै किमे हो गया तो फिर? कुछ दिन छुपा ले फिर। अक न्यू इसनै याद आ रही थी, बस न्यू एकदम तै इसे नै बुला लिए। ये चीज छुप्या ना करै। तो फिर बता दे फिर। चल। बतानी पड़ेगी या तो। बेटी, न्यू ना करै। कोई बात ना, तेरे कर्म में लिखी थी ना, वा ए बणी। के कर सकां हां, कर्मां की बात है। ठीक सै, देख, एक कै तो बालक आंदे जिद हो गया था, अर तेरी भाभी कै है ना, दूसरी कै सै तीसरा चौथा महीना है। कर्मां की सै नी ये तो बात। आए बेटी। हैं? इस भगवान कै घर नै देर सै, अंधेर कोनी। माड़ा मन ना करया करै, भगवान देगा ना तो इतने दे देवेगा, तू खिलाती खिलाती ना छेकेगी। बावली होगी के सुदेश, जब डॉक्टर नै जवाब दे दिया अक बालक कोनी हो या कद्दे माँ नहीं बन सकदी, क्यूँ झूठा लारसा देवै सै? जब भगवान नै इसी लिख दी इसकै कर्म में, तो कित तै हो जाएंगे अर भगवान कित तै दे देगा? बेटी, क्यां की टेंशन करण की जरूरत कोनी। ठीक सै, तेरे कर्म में न्यू ए लिखी थी, सही है ना? इतने माड़े कर्म क्यों लिखे थे माँ मेरे? कोई बात ना बेटी, ये बात पछताण की जरूरत कोनी। सबकै कर्म में एक सी बात कड़ै लिखै सै बेटा, हैं? रोण की जरूरत नहीं, पछताण की जरूरत नहीं। ना बेटी, तू रोगी तो मैं क्या करूँगी मेरी लाडो? तेरे तै किसने कह दिया छोरा लेण की? कही हमने अक तू खिला ले। ना भाभी, यो याड़ै एकला लोट्या था, फिर मैंने ठा लिया। फिर तू गोदी में ले रही ना, इसतै बढ़िया यो एकला लोट जांदा ना, वो भी सही था, सबर था मेरै। इब तन्नै खिलाणे आते कोन्या, तन्नै कौन से गूगणे खिला राखे हैं जो तन्नै बालक लेण का बेरा है? इतने बालक खिलाण के चाह तो जाम ले ना फिर। क्यां खातर बांझ लुगाई कुहावै है? भाभी। मन्नै देणा नहीं हो, आज तो हाथ लगा दिया, आज के बाद में हाथ मत लगा दिए। इतनी बड़ी बड़ी बात क्यों कह वो? फिर भी तेरै कोई असर कोना, जब ऐसा कितनी बड़ी बात कह ल्यूं मैं। तो भाभी, इसमें मेरी के गलती है? या तो किस्मत हो ना। गलती तो मेरी है, किस्मत खराब मेरी है, तेरी थोड़ी ना है। और ऊपर तै आड़ै और बैठ गई पलाथी मार के नै, छाती पर छड़ा हो गया तेरा जिंदगी भर का, तू ना लिकड़ै इब आड़ै तै। इसा भी कोनी कि दूसरी जगह ब्याह कर देंगे तेरा, चली जाएगी वो घर छोड़ के नै। सही कहवै है भाभी तू, गलती मेरी है, पर किसी चीज का घमंड ना करना चाहिए, क्योंकि भगवान किस टाइम किस में किसा टाइम गेर दे। एक बार तू बददुआ दे के फिर इबे मेरे छोरे तै कुछ नहीं कह देगी, नहीं बता दी है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और मत लिया कर मेरे छोरे नै। मैं इसनै किमे क्यों कहूंगी, यो तो मन्नै तेरे तै भी प्यारा लागै है, पर ठीक है, जिसी तेरी सोच, आगे तै कोनी। सोच मेरी तो बहुत बढ़िया है, सोच तो तेरी ए खराब हो रही है। कोई ना। इतनी अच्छी होंदी ना तो अपने सासरा में ठौड़ ठिकाणा अच्छी लागती उड़ै, और उड़ै रहती। कोई ना भाभी, माड़ा टाइम देख के सब कह दिया करे। तेरा तो माड़ा ही रहोगा, तेरा अच्छा हो भी कोना, उम्मीद भी कोना तेरे ते, अक तू कोई बूंद भी जाम देगी के। 20 बार समझा राखी है कि मत घूम्या कर इर्द गिर्द, कती बिल्ली की ढाल मंडराई जागी, आगे पीछे, आगे पीछे। सुत्ते हर इसने सुत्ते ने खिलाण लाग रही है, इसने नू भी शर्म कोन्या, पर अगली समझ तो कोन्या कि सुत्ते बालक ने ना लिया करे। कौन से गूग ने खिला राखे हैं इसने? लिकड़ते लिकड़ते भी देर कर ही देगी। तो देर तो हो जा है, वा पूजा आई थी, उसके धोरे बैठ गई। और फिर पूजा, भाभी। मैंने कहा थी, चल ना हॉस्पिटल मेरी गैल, मैं एक बार डॉक्टर के जाऊँ, दिखा के आऊँ, अल्ट्रासाउंड होगा आज। ना ना भाभी, मेरा के करोगे, मैं घर आए ठीक हूँ। चल, पर क्यों है, देखियो, एकली भी जाऊंगी मैं, आजा। चल। ना भाभी, एकली कित जाओगी, भाई जान लाग रहा है। ये तो फिर भी, हूँ तो एकली हूँ। अच्छा, इतनी उदास क्यां तो हो रही है तू? आई जब तो ठीक थी, फिर क्या हो गया? किसी ने कुछ कह दी? ना भाभी, इसी कोई बात कोना। रूबी, तू प्रेग्नेंट है तो मेरे ते थोड़ी सी दूर रहा कर। चाल इब, छोड़ पाछा मार लिए। तेरे ते दूर ना, तू बावली है। हाँ, हाँ, चल मैं आके बात करूँ तेरे ते, तू भीतर चल, आ जाओ। माँ, तू मन्ने क्यों ल्याई है घेर में? मेरा किमे काम तो था नहीं आड़े। बेटी, उस चंडाल के धोरे तन्ने 1 मिनट ना छोड़ां, वा के बेरा के कह देवेगी। माँ, ताई, थम आड़े घेर में के करो हो? बेटा, ये डांसरे लेण आई थी हम, या गैल गैल आ गई। तो भी मैं तो घर ने देख के आई, फिर आई हूँ रे। सुनीता सूती थी। भाभी, तेरी रिपोर्ट में क्या आया? कुछ ना पूजा, सब ठीक है एकदम, सब नॉर्मल है। दवाइयाँ की भी जरूरत कोनी। डॉक्टरनी ने बस नू कही है, अक आयरन की गोली लिए जा, उन तै ताकत मिलती रहेगी उतनी भतेरी। बेटी, गोलियां में किम्मे कोन धरया, दूध पिया कर छिक्के ने। अर तू क्यों आवे थी? हम घरां ए ना आवां थे। देख, तेरी ताई की बात है, ये डॉक्टर पागल हैं, आयरन की गोली काम लो है बेटी। माँ, मन्ने पूजा तै बात करनी थी जरूरी। बेरा माँ, मैं अस्पताल में गई ना, तो मैंने इस तै नू कही थी, अक चाल तू भी मेरी गैल्यां। अर इसने बातां बातां में एक बात कही, अक भाभी तू प्रेग्नेंट है, तू मेरे तै दूर रहा कर। इतनी बड़ी बात क्यों कही इसने ताई? रहण दे न बेटी, के जिक्र है उन बातां का, छोड़ घर में। जिक्रा क्यों ना ताई, किसी बात कराया, छोटी बात सै। बेटी, मैं बताऊंगी। बता माँ। उस बहू ने, क्यों कहूंगी मैं तो, उस बहू ने हाथ में से छोरा खोस लिया इसका, उसके शर्म नहीं माड़ी सी भी रानी के। छोरा क्यों खोस लिया? हाँ, जब तैयार होने लाग रही सै। तो खोस्या क्यां तै, नू तो बताओ। बेटी, मेरी बेटी की किस्मत खराब सै, जो खोस लिया। ताई, तू रोवे ना, चुप हो जा तू। देख, छोरी के आगे रोया ना करे, मैं तन्ने पहले भी कहूँ थी बेबे, या पहले ही ना दुखी। समझ गई मैं, उसने क्यों लिया छोरा हाथ में तै, क्यों इसने या बात कही, भाभी तू मेरे तै दूर रहा कर। माँ। बेटी। मैं एक फैसला लूँ, मैं तेरा हाथ जोड़ूँ, मेरी बात मानिए। मैं नू चाहूँ, मेरा पहला बालक चाहे छोरा हो चाहे छोरी, मैं पूजा तै दूंगी। हाँ माँ, तू नू देखे ना, इसकी तो भगवान कदे भी ना सुन सकता, और मेरी तो सुना है भगवान, मैं तो दूसरे फेर जाम लूंगी। देख बेटी, जब तू या बात कहवे है ना, तो तेरी खुशी में खुशी सूं, तू पूजा ने खुश कर दिए। बेटी। हैं? क्यूकर शांत तारूं मित्रा मैं? ताई, शांत क्या है इसमें? तेरे तै पहले म्हारी बेटी है या, और मैं तो ननद नहीं, अपनी भाण बराबर समझूं। उसने बेरा ना इतना बड़ी बात क्यों कर दी या? छोड़ो, भूल जाओ। और सुनीता तै भी कुछ मत कही। मेरी बेटी कितनी कम होता। पूजा, एक ध्यान रखिए मेरा। हाँ, तेरा बालक पलण लाग रहा है मेरे भीतर में। बेटी, मैं रही तेरा ध्यान रखण ताई, हैं? अरे बेटी, पूजा पूजा क्यों, सारे घर के राखांगे। बिल्कुल। हाँ। और इब राजी राजी रहिए एकदम, ठीक है? बेटी। आंसू पूछ ले इब, ठीक सै ना? और तू है ना, काम ना करिए, हम कर लेंगे। कितनी बढ़िया बात करी। ठीक सै। हाँ। चलो। चल बेटी। उरे घेर में खड़ी है गाम में। सुनीता, मैं तन्ने सही कहूँ हूँ, वो छोरा लिया कर ने, अपना अपना ए होवे है। फिर बेरा मन्ने अपना तो, वो जेल में थोड़ी ना है, अपना मामा के रहण लाग रहा है। और मैं नहीं चाहती कि मेरे छोरा पर किसी बांझ की परछाई पड़े। बावली बात नहीं करया करते, बांझ की परछाई, ये सारे मन के बहम होवे हैं, किसी की परछाई ना मन के बहम क्यों है? इसने लेणा ना आवे था, जब भी या भाज भाज के लिया करदी, कदे हंसली डिगा दिया करदी, कदे किमे डिगा दिया करदी। इब भी मेरे छोरा गैल वा ए हरकतां करेगी, काल ने किमे ऊंच नीच होगी फिर। अरे, इसने कौन से बालक खिलाए हैं, आदत है इसने। मेरी बात सुने, आदमी खराब नहीं होंदा पागल, टाइम खराब होया करे। तो इसकी तो पूरी जिंदगी खराब है, या कदे माँ ना बन सकती। अरे यो आड़े म्हारा, मैं के तो बोलूँ और के ना बोलूँ, फिर तम नू कहोगे मेरी भाण खातर नू बोला है, मेरा मुंह मत किमे लिकड़ जाएगा, मेरे पे खाए भी ना रहा जा, पर कहे भी ना कोना रुक्या जा। इब इसने कोई ओटे भी कोना। ओटे भी कोना, ओटे भी कोना, तू भी इसी सी बात क्यों बोलण लाग रही? तो सही बात बोलण लाग रही हूँ। पीहर में कै दिन पार पड़ जाएगी, लोग जवाब पूछें, के बात होगी? तो कोई समस्या है तो उसका समाधान भी होगा सुनीता, तू भी बोली बात तो इस बात का कौन सा समाधान है? सारे काम होंगे ठीक ठाक। सारे काम कित हो जाएंगे, मेरे तै नू तो बता दो। अगर दूसरी जगह पर झूठ बोल के ब्याह भी कर दिया तो वह भी छोड़ जाएंगे नुए। भैंस आला काम हो रहा है, इस खुट्टा बांध दी, उसका तो बेल काट के दूसरा खुट्टा बांध दी, बदले जाओ ही नरसा है, नुई जिंदगी पार हो जाएगी इसकी। तो इब के करां तो, और तू ही बता दे किमे समाधान तेरे पे हो। हाँ, तो मेरे पर ना समाधान है ना थारे पर समाधान है, बस मैं अपने छोरे ने ल्याऊं कोना। सीधी सी बात या है, इस घर में रहेगी जब तक मेरा छोरा इस घर में कोना आवे। तो फिर कुकर काढ के दबाए दूं इसने बाहर? फिर ना दबाओ फिर, थारे गैल धक्का थोड़ी ना है, अक थारी बाहण ने घर तै काढो। मेरा छोरा सुख शांति तै है ना, इब तीसरी साल में वो उसका एडमिशन उड़ै करवा दूंगी, उड़ै पढ़ा लेंगे उसके मामू और मैं। तेरा एकला छोरा कोनी वो, ठीक सै, म्हारा भी किमे है। तो फिर जाके हाल चाल पूछ आया करो, मैं के नू कहूँ हूँ थम ना जाओ, पर आड़ै कोना लेके आऊँ मैं। तो फिर हम उड़ै जावां? चले जाओ फिर, थारे कौन से दुश्मन थोड़ी ना है, हाल चाल छोरा का भी पूछ आइयो, ससुराड़ की भी खांड रोटी खा आइयो। हाँ, चले जाओ, जिस तरह तू कहण लाग रही, फोन करके नाट जाएगी तू, बेरा मन्ने तेरा, जिसी है तू। किसी हूँ मैं? इब तो सबसे पहले ना मन्ने इसे बात का जवाब दे कि मैं सूं किसी। तू धाप की घटिया है, तन्ने म्हारा छोरा म्हारे धोरे कोनी रहण दिया। घटिया होती ना तो यो घर कदे का उजाड़ देंदी, बसा राख्या मन्ने यो। शुक्र मनाओ थारा घर बसा राख्या है। थारी बाहण की ढाल उजाड़ के कोनी आ रहे किसे का, वंश बेल चला राखी है। चलो, बहुत अच्छी बात है, तन्ने उजाड़ के कोनी आ रहे किसे का, बसाण लाग रही है। इसमें छोरा के कसूर सै, मन्ने नू बता दे, म्हारे तै वो छोरा क्यों दूर कर दिया तन्ने? फिर दुनिया के बालक रहवै हैं, अपने मामा के रहवै, अपनी बुआ के रहवै हैं, तो मेरा भी रहवै। दुनिया के बालक रहवै, किसी हारी मजबूरी में रहवै हैं, अपनी कौन सी मजबूरी होगी? इसे ने खिला लिया करो। यो रे। मेरे छोरे का पाछा पड़ रहे हैं। फिर तेरा छोरा कहो तू। कल ना मेरे छोरा का किमे हो गया ना, तो नू देख लियो, बख्शूंगी नहीं सारा कुणबा ने। तू गेले तो लाई थी के तेरा छोरा, तेरा छोरा लाग रही करने। इब उल्टे बोलण लाग रहे हो। बात करने लाग रही, तू बोल रहा है उल्टी बार बार। ले रही ना, तो तम भी कोई बरात में ना लेके जा रहे उसने। तो इब इसने कुकर काढ दूं घर तै, तू लिकड़ जा बेबे। छोरा कोनी आवे, सीधी सी बात है। के तो इस घर में तेरी बाहण रहेगी या मेरा छोरा रहेगा, बात यही है। चली जा बस, क्यों दिमाग खराब करे है। देखिए भाभी ने, इसी तरियां भाई दे रखा है मेरे तै, कति जणू मेरा ही है। इसका हाथ भी ना लगाती, और तो और रात ने अपने धोरै भी ना सुआती। देख बेटी, तेरी भाभी बहुत कामल है, अर देख तेरी भाभी कामल है ना, तो मन्ने भी उस तै सारी खुशी दे राखी है, नाटी मैं भी कोई नी। या बात तो है काकी। अर सुन मेरी बात, ये मांग ना, ये मंगलसूत्र ना हटा दे ना, क्या खातर भर रही है? तेरे तो उसने कोई सुख नहीं दिया, तो क्यों खामखा राख रही है यो सुहाग उसका? काकी, या बात जरूरी तो ना होती, अक जूण म्हारी गेल्या जिसी करे, हम भी उसकी गेल्या उसी ए करां। आखिर में वो पति है मेरा, तलाक तो ना हो लिया, मेरा हक, मेरा फर्ज बना है उसके नाम का मंगलसूत्र, मांग में सिंदूर राखण का। बेटी, बात तो सारी सुथरी करे है। चल, बालक ना हो था, बालक तो अनाथ आश्रम ते भी ल्या सके था, फिर जरूरी ना था तू घर तै काढी उसने। बस छोह ए म्हारा आड़ै उठ रहा है बेटी। कोई ना काकी, मेरा मानना यो है, जो म्हारी गेल्या गलत करे ना, उसकी गेल्या भी कदे गलत मत करो, उसकी गेल्या भी अच्छी करो, उसने आपे एहसास हो जाओगा कि तन्ने गलत करया है। बेटा, एहसास तो होवेगा उसने जब होवेगा, फिर तेरी साथ तो उसने गलत काम करया है, और फिर भी तेरी सोच बहुत बढ़िया है। कोई ना काकी, सोच सबकी अपनी अपनी अलग अलग होवे है। ना बेटी। भाई। हाँ पूजा। कित जा रहा था तू? बाहर जा रहा था। अच्छा, अरे कित जावे है? अरे भीतर जाऊँ हूँ। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, भाभी के फोन पे बार बार नोटिफिकेशन बजन लाग रही है। क्या की? किसी अमित नाम के छोरे के मैसेज आन लाग रहे हैं। तू जाणे है के किसी अमित ने? अमित नाम का छोरा के? हाँ, हाँ। ना, आज तक तो कोई मन्ने देखे कोन्या। तो फिर इब तो बहुत ज्यादा मैसेज आने लग रहे। मैं अंदर गई थी ना रूम में भाभी ने देखण, तो भाभी तो थी कोना। बस नोटिफिकेशन बाजी तो देखी, तो बाकी तू देख ले। कोई ना, मैं देखूँ के सिस्टम है। तू देख ले, ये हो गया सही काम। प्रिया! बेशरम, तन्ने कती शर्म नहीं आई, तन्ने इतना बड़ा धोखा दिया मेरे ते? मन्ने के धोखा दे दिया? मैंने तेरे फोन में सारी चैटिंग देख ली तेरी। चैटिंग? कौन सी चैटिंग? अमित नाम के छोरे की। पर मैं तो किसी अमित ने जान छोरे, क्या हो रहा है रे? क्यों मारा बहू का? देखिए माँ, झूठे इल्जाम लगाण लाग रहा। माँ, या किसे छोरा तै बात करे है। अरे इब्बे मैं इसका फोन में देख के आया हूँ। ना माँ, मैं किसे अमित नै ना जानती। झूठ बोल रहे? बावला हो गया के? अरे गलतफहमी हो जाए बेटा। माँ, अपनी आँखां तै देख के आया हूँ मैं। माँ, मैं कुछ नहीं सुणना चाहता, मन्नै चाहिए तलाक। मन्नै इसी इसी बात देखी है फोन में, मैं थारे तै बता भी नहीं सकता। इसी इसी चीज देखी है। ऐसा कुछ कोनी फोन में, झूठ तम बोल रहे हो, मैं नहीं। माँ, अच्छा। 24 घंटे तो मैं घर पर हूँ, 24 घंटे मेरा फोन खुला पड़ा रहे। मैं मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी। सुनीता, तू अपने स्वार्थ खातर इतनी गिर जाएगी। तू तो मेरा यकीन कर, तू तो भरोसा कर। यकीन करे, जब तेरा आदमी बताण लग रहा सारी बात। मन्नै तो अपणे आँखां देखी है, किसे दूसरे पै ना सुणी। ना। सुनीता, तू भी अर इसी बात करे है। तो काकी, एक बार पूछ तो ले यार। ठीक है काकी। तू चढ़ रहे इसके ऊपर, कम से कम गलतफहमी भी हो सके है। भाई। सही तरह देख तो ले माँ, पूछ तो ले। एक एक चीज अपणी आँखां देख के आ रहा हूँ, कै बार बताऊँ या बात मैं थारे तै। माँ। मन्नै मेरी बहू का भरोसा है। जब इसने गलती करती है ना देखी काकी, के भरोसा है? जब अगला बताण लग रहा, आँखी देख्या फोन में सब कुछ है। सुनीता, ना होगा तो तू शक बाड़ दी छोरे का। पूछ ले ना इसने, या गलती करे क्यों फेर इसी? भाभी, तू ये बता दे के बात है। साफ सीधी बात या है, इसने इस घर तै लिकाड़ो, मन्नै कोनी रहना इसका गेल्या। पर ना बेटा। ना माँ। पूछ तो लेण दे एक बारी, आदमी खड़े हुए उरे। इसका बैग पैक करो। ठीक है। इसने ताओ उरे तै। ना माँ। माँ, मन्नै कुछ नहीं बेरा, जै या 1 मिनट भी इस घर में रहोगी तो मैं फांसी खा लूंगा। बेटा, बावला हो गया के? माँ, ना, ये समझाने की जरूरत कोन्या। जब उनके दिमाग में यही बात बैठ गई ना, तो लिकड़े भी कोन्या। मैं चली जाऊंगी इस घर तै, कोई बात ना। अगर तमने नू लागे मैं गलत हूँ, तो कोई ना। तो फिर सारे घर के हम सही मानन लाग, इसके गलत मानना क्यों हो सै? के बात माँ? सहारा तो इनने का है मन्नै, ब्याह तो इनने के गैल कर रखा है। फिर तो फिर या बात तन्नै पहले सोचनी चाहिए थी ना, तन्नै इसके गैल ब्याह कर रखी तो इससे तो धोखा देने लग रही है। इतना टाइम कोनी उरे। प्रिया, गलती मान ले। प्रिया। मत ना जावे बेटी तू। जा तो बेटा, अपने बेटे ने लेके जा। जा। नहीं क्या सारी जिंदगी काटेगी? ताई। इनका किसे का किमे कोन बिगड़ा। ले जाती मैं अपने बेटे ने, पर यो मेरा कोना, यो पूजा का बेटा है। मन्ने तो पेट में था जब इस पे अपना हक छोड़ दिया था, इस पे मेरा कोई हक नहीं है। हाँ बेटा। इसकी माँ पूजा है, मेरा इससे कोई रिश्ता ना है। अगर मैं इस घर तै जाऊंगी तो एकली ए जाऊंगी, किसे ने गैल ना लेके जाऊं। हाँ तो बेबे, जा ना फिर। ना, जल्दी कर, जल्दी। तै मत जा तू। भाई, भाभी की कोई गलती कोन्या। यो सब कुछ होया ना, मेरी वजह तै होया है। जा। तेरी वजह से? तू। हाँ माँ, मेरी वजह से। उस दिन सुनीता भाभी ने ऊपर छात पे। हे डुगू। ये बेट हे भगवान, तन्नै कितना ही समझा ल्यो, पर तेरे तो बात समझ में ना आंदी। कद ताईं दूसरे का गूना पालती रहेगी तू? भाभी, मेरे भगवान दे ना, दूसरा के ना मैं खिलाऊं ना, तू के चाहवे है? तो इब इस छोरे ने तू गोद लेके ना राजी हो रही है, अक मेरा है। हाँ तो। चल मान लिया, तन्ने यो गोद ले लिया, तू इसने पालन लाग रही है, गूखोरी करन लाग रही है। अरे यो बड्डा भी होगा, बड्डा होगा तो इसने नू भी बेरा पाओगा कि मेरा बाबू कौन है, मेरी माँ कौन है, मेरी चाची कौन है, चाचा कौन है, दादी कौन है और मेरी बुआ कौन है। इब यो तन्ने बुआ कहोगा, अक मम्मी कहोगा। भाभी देख, यो मन्ने चाहे बुआ कहो, चाहे मम्मी कहो, मैं तो इसने मेरा बेटा ही मानू हूँ। तो यो तो एक तरफा हो गया ना। इब तू इसने बेटा मानती रह, बेटा तो बुआ भतीजे भी हो सके है ना। इब यो छोटा है, जब तक ही तो रह तेरे धोरे, कल ने इसने बेरा लागेगा फिर, अर अपना माँ बाप धोरे तो जावेगा। एक बात बता, इब तन्ने यो खुद जाम्या थोड़ी ना है, माँ तो वाए रवे है जो दर्द तकलीफ तै पैदा करे बालक ने। इब तन्ने के बेरा दर्द के हुआ है, तकलीफ के हुआ है, तन्ने बेरा माँ बनना कितनी मुश्किल बात है। खैर, मैं तेरे तै के बताऊँ इब, क्योंकि तन्ने तो बालक पैदा ही ना करया ना, तो तन्ने किस तरह बेरा पाओगा बालक कितने दर्द तकलीफ तै हुआ है। और मैं तो देख पूजा, नू ही समझाण लाग रही हूँ तन्ने। चल, मेरे तै पहले गलती होई है, ना होई है, चल कोई बात कोनी, पर मैं तो तेरे तै पूजा या बात समझाण की कोशिश करूँ हूँ। देख, सोच समझ के पालिए, कल ने तू इसने पालेगी, पोसेगी, पढ़ावेगी, लिखावेगी, और जवान होते ही वो तेरा लात मार देगा फिर। पर भाभी, मैं करूँ के? इब एक छात के नीचे रवांगे तो या चीज तो होवेगी। कल ने इसने नू बेरा तो पाटेगा इसकी असली माँ कौन है। यही तो बात समझाने की कोशिश कर रही थी। खैर, तेरे कोन समझ में आवे, गूखोरी कर ले तू, कल नै बड्डा हो जाएगा जब यो अपना आप चले जाएगा अपणा माँ बाप धोरै। अर एक बात और बताऊँ तन्नै, तन्नै यो बाळक गोद लेण की के जरूरत पड़गी? इब तेरे वाए बात हो रही है कि आगा आग नै, गैल नै पूळा नै। इब सासरा भी कोनी, सासरा होता तो तू इसनै लेके चली जाती। इब तू नू चाहवै है कि मैं छोरा गोद ले लिया तो मैं सासरिया धोरै फोन कर दूंगी तो वै ले जांगे। ना ना बेबे, दूसरा का गू पाळना हंसी खेल कोनी, अर कोई कोनी लेके जा। सबनै बहू प्यारी है, सबनै बाळक प्यारे हैं, सबनै अपणी वंश बेल चलाणी प्यारी लागै है। तो देख मेरा तो भाभी, उनके तै मैं जाऊँ भी कोन्या, अर वो भी इसे इंसानां कै मैं कदे भी ना जाऊँ, जिननै मेरी कदे कदर ना होई, जिननै मेरी कमजोरी का हथियार अपणाया, मैं घर तै काढ दी। तो फिर कदर तो तेरी आड़ै भी कोना, या तो राजी होई है। इब इसनै बेरा है कि हाँ, गूखोरी करवा ल्यूँ पूजा पै, बड्डा होके नै अपणा ले लूंगी। के करेगी तू, के सबूत है तेरे धोरै? ना भाभी। बाळक लेवांगे, ये छोरे नै लेवांगे तो देणा पड़ेगा ना फिर तन्नै। ना भाभी, मैं ना दूँ इसनै, मैं इसतै बहुत प्यार करूँ हूँ। तो प्यार तो बुआ भतीजा का भी हो सकै है। इस घर में है तू, इस घर में सारे हक हैं तेरे। जरूरी थोड़ी ना कि भई गोदनामा एक कागज के टुकड़े ऊपर पड़न लाग रही है। इसका मतलब तो तू उस कागज का टुकड़ा नै देख देख के, हाँ भाई, गोदनामा लिख रहा है इसमें। यो तो मन के प्यार प्रेम होया करै ना कि कागज तै। भाभी, देख, तू सही कहण लाग रही है। तन्नै जो जो बात कही है ना, वै सारी सही है। तू मन्नै रास्ता और दिखा दे कि मैं इसा के करूँ जिसतै वो सारी जिंदगी मेरे धोरै रह जा, क्योंकि भाभी, मैं इसनै खो ना सकती। वो तो देख, तू ही सोच इब, अक तन्नै यो देणा उल्टा, अक तन्नै राखणा है। ना भाभी। जो बात थी देख, मन्नै दी बता, इब मेरा तो नाम बीच में लिए ना पूजा, ऊँ तो समझदार बहुत है, क्योंकि तन्नै यो गोद भी तो लिया है ना, इतनी भी तो सोची होगी ना तन्नै, तो बहुत समझदार है तू। पर भाभी, मैं तन्नै अपणे तै दूर ना होण दूँ, चाहे मन्नै उस खातर कुछ करणा पड़ो, चाहे मन्नै उस खातर तेरी असली माँ ए तेरे तै दूर क्यों ना करणी पड़ो, मैं पाळ लूँगी तन्नै। फिर उसके बाद मैंने अपणी दोस्त अमित तै बात करी। इसा के करूँ मैं जिसतै भाभी इस घर तै लिकड़ जा? भाभी का फोन। एक काम करूँ हूँ, इस फोन तै अमित कै मैसेज करूँ हूँ और मैं मैसेज नुए रहण दूँगी, डिलीट ना करूँगी। भाई नै कह दूँगी कि देख भाई, भाभी किसे और तै बात करै है और इसतै भाभी इस घर तै लिकड़ जागी और यो हमेशा के लिए मेरे पास ए रह जागा। हो गया काम। भाभी, मन्नै माफ कर दे। मैं सुनीता के बहकावे में आ गई थी। मन्नै न्यू सोची, अक तू इस बाळक नै मेरे तै दूर कर देगी। आए हरामखोर, बेशरम, तन्नै शर्म नहीं आई? शुरू तै लेके इब तक बैर राख्या तन्नै इसके गेल्या। मेरी बेटी नै थोड़ी सी खुशी मिली, वा बर्दाश्त कोनी होई के तेरै? अरे मैं तो हूँ, घर तै तो बाहर इसी नै काढो। सगी भाभी होके नै सारी दुश्मनी इसके गेल्या बरती। अर या देख, चाचा के बेटे की बहू, अर अपणा छोरा दे दिया एक मिनट में। और मेरा निरभाग है। पाया। हैं? कुतिया, लिकड़ जा मेरे घर तै। माँ, सही कहूँ मैं, इसनै घर तै काढ दे, मन्नै एक आंख तै भी आच्छी लागदी या। बेशरम, देख कुकर खड़ी सै, लिकड़ जा। गलती होगी मेरे तै, उसका तो माफ कर दियो। हैं, बस आखिरी में गलती होगी मेरे पै, यो ही काम सै। तन्नै जम्मा ए कोनी सोची के? आए। हैं? तन्नै इन्हां धणी बीरां के बीच में आग लगावणी थी, तन्नै शर्म ना आई माड़ी सी भी? काकी, इसी कोई बात ना थी। हैं? सारी गलती मेरी भी ना, आधी पूजा की भी है। इसी नकम्मी या ना करी, बेशरम नै थोड़े बहुत भी निशान नहीं मान्या, अक मेरी भाभी नै मेरे लिए के कुछ नहीं करया। पूजा, मन्नै तेरे तै आस ना थी। बहुत घणे दिन रह ली आड़ै। अर इब अगले तै बात करूंगी, ले जांगे तन्नै। ओ छोरा, तू अर यो जाके नै अर बात करके इन्हें कहो, ले जांगे। ठीक सै माँ। हाँ, बहुत दिन हो गए, छाती में खड़ा कर राख्या सै।